नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज आपने एक बात सुणाऊं वहम री, शक री। कोई मिनख एक दूसरे माथे अगर वहम करणो शुरू कर दे नी, तो इण वहम रो औखद, वहम री दवाई कोई नाड़ी वेद कने या दवाखाने में मिले कोनी। वो खुद ही अपने आप ने मानसिक रूप में अगर सुधारने री कोशिश करे तो सुधर सके, लेकिन दूसरा मिनख अगर उणने सुधारणो चावे तो वो नहीं सुधर सके, क्योंकि उणरे मों वहम घणो भरियोड़ो है। तो उणरे आधार माथे बात है, पहला री टाइम रे मों लोग पैदल द्वारका जी जावता। एक गांव रे मों 20-30 जणा पैदल द्वारका हम्बिया और कोई बाबे ने बात करी और बाबो कह्यो, मैं ही हालूं, थे हैं गांव रा जान आवा रा, तो पछे मैं अकेलो किण भेळो जाऊं, मैं ही थोरे भेळो भेळो द्वारका हाल भगवान रा दर्शन करना। पर द्वारका पहला मिनख सोने जावता और बाबो लाटे हा, लाटे मों के नहीं, गांव रो कोई व्यक्ति उणने भळा परो लाटो, वे तो गया परा। और भावा जोग ही दन मों मोड़ो आयो और उण लाटे रे मों बैठोड़ो वो आदमी होको पीते पीते उण लाटे ने बाळ दियो और घरों ने ठा हो बाबो मों बळ गया और घरों विधि पूर्वक आप जाणो तेरहवीं करी और छोरियों रा ब्याव कीना, गंगा जी घालिया, होगी भोंगिया, बेन हवाणी ने बुलाई, सब काम कर लिया। और पसे बाबो घरे आवे, बाबे ने घरे नहीं आवण दे। उणरे आधार माथे आ सब बात है। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो और चैनल माथे पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। कोई गांव रे मों 10-20 जणा द्वारका जी हम्बिया। बूढ़ा आदमी हा, एक दूसरे ने कहन हम्बाया कि भाई थे ही हालो न मैं ही हालो न, हालो द्वारका जी जाऊं जको तीर्थ करना। अब वे आपरे गांव रवाना होया न आगे कोई बीच में एक गांव पड़तो, गांव बारे एक कोई लाटो हो, खळो हो। वो खळो हो, उण खळे रे मों एक बूढ़ा बाबो हूता, 50-55 साल री उम्र ही। एन हियाळू हाक पाकूड़ी हकरी, बेरा तो हा कोनी, पण बरसात पहला ढंगरी हुई, हकरी ढंगरी बरसात वे न ही हकरो पड़तो वे, तो 4 महीना जमी हुके कोनी। हियाळू हाक हकरी पाकी न उणने लेपरी न लाटे रे मों हैंग यूं जमावड़ी, बाबो लाटे हूता। ए 10 जणा द्वारका जी हम्बिया न बेतो बेतो आपस में विचार करियो रे, अपणे ही एटे एक होंगियाल रेवे न बाबो। बाबे ने कों जको अपणे भेळा हाल जावे, आपे हैंग जावां न ओने बठे लारे राखन काऊं करो। पासा आओ जणो पसे आपने ओळबा देई के थे तो जागणो जगावो न, थे तो गीत गवाड़ो न, टीला कढ़ावो न, मने हाथे लेगावो तो मने ही बधावत। तो आप यूं करो, बाबे ने हाथे लाओ रा। अब ये विचार कर सीधा बाबे रे लाटे गया, खेंकारो कर, लोग कियो, बाबा, कठे हो? के ओ बैठो, आवां रा सा, आवां रा। अरे आज भेळा होन हैंग कीकर आया हो? के भेळा होन तो कीकर आया कहूं, मैं तो जाऊं द्वारका। के द्वारका जाऊं। अरे भाई द्वारका हैंग थे भेळा होन कीकर जाओ? द्वारका कीकर जाऊं कहूं, भगवान रा दर्शन करने जाऊं। ओ दर्शन करने जाओ तो थे तो भाई बहुत ही बढ़िया विचार कियो न। तो विचार तो मैं तो बढ़िया कियो, पण मैं थोने केवण ने आया हूँ, थे ही हालो। के भाई मैं तो हालों कहूँ, थे तो थोरे हम्बन आया हो न, मैं तो अठे लाटे रो रुखाळो हूँ न, मारे बीजो तो लाटे रो रुखाळो कोणी है नी। घरों ने पूछी बगर जाओ तो घर रा कनी हमासार पूछी, भाई कठने गया, कठने गया। हमें थे तो जान आवा रा, मारे तो आली है। वे बोलिया, बाबा कई बात करो, अरे द्वारका जी जावे जणो सोने ही जावे, मैं ही हैंग सोने सोने आया हूँ, घरों ने कहन को आया। अब वे तो आया जका हमें बूटो कहन आया कि भाई मैं द्वारका जाऊं, थे मारे घरों ने पसे कह दीजो, होश घणो करण दीजो मत। अब बाबे ने कह्यो, थे यूं कई करो, द्वारका जी तो सोने ही जावे, मैं ही सोने आया हूँ, थे हालो कन। एन सोने जाओ जणो धर्म हकरो वे। तो सोने तो जावां पण ओ लाटो अठे रुखाळो, लाटो खा जी ढोर। पासा आवां जणो अठे घर में पग ही को देवण देन टाबर। तो लाटो यूं करो किणी भळा दो, लाटो किणी भळा दो न पसे हाल जाऊं। तो ई लाटो भळाऊं किने? उण गांव रे मों एक आदमी रेवतो, वांडो आदमी हो। अन उणे गांव रे मों नाम पड़ावड़ो वांडियो, वांडियो। वो दन री बदाणियो फिरतो फिरतो जावे हो। अन वे हेंग बोलिया, बाबा, ओ आदमी जावे जो कुण है, थोरे गांव रो कोनी? हाँ, वो है तो म्हारे गांव रो, इणो ब्याह होड़ो है कोनी, यूं ही फिरे। के ओ ठीक है, ओ ठीक है, जको इने भळा दो लाटो न पछे ओपे हाल जाओ। अन थोरे बेळू री टेम में घर रा बेळू लेने आई जणो बोने बात कर दे कि भाई बाबो तो गया है द्वारका जी, हमें तो बेळू थे मने करा दो। अन घर रा आप ही ध्यान राख हेठे। हेंग कियो आपे हाथे लेन जाओ। आखी उम्र कोई ध्यान आपे ही राखो, पछे टाबर है, ए कदी ध्यान राखी। यूं करो, आपे हेठो हाल जाओ, अन इने हेलो करो। तो बाबे हेलो कियो, रे भाई साहब अठे आजो। अन वो गयो हेठा बैठा रामा सामा कीना न के मैं तो जाऊं द्वारका न थोने एक म्हारो काम करनो पड़ी। कऊं काम करनो? कऊं काम कऊं, घर रा आई टीपण लेन 8-9 बजिए। हमें दिन बदियो है, म्हारे हेंग होंगी हाथी है द्वारका जावे, जो म्हारो ही मन करे कि मैं ही द्वारका हाथे जातो रहूं। थोने कऊं करनो है, ध्यान राखणो लाटे रो। 2 घंटा ध्यान राखो, 3 घंटा ध्यान राखो, जेड़े बे टीपण लेन आई रा, भातो लेन आई। बेळू बीजा कर लीजो, आज का टाबरों कने अठे ये जगह हुता रेजो, सुबह थे थोरे भले थोरे काम में जाजो परा, अन म्हारा सोरा म्हारे आप ही रुका लियो लाटो। तो भाई एड़ी बात वे तो अपने कहूं, अपने क्यों लारे, हमें नी तो कोई है जको लारे नी धके, कोई होश करने वाला नी, टाबर रोवण ने अपने कहूं है। अठी बैठा हो 2 घंटा पछे जाता रहो, अठी रोटा ठोको। तो बाबे उण वांडिये ने वो भळा दियो, कहूं लाटो। लाटो वांडिये ने भळा दियो, आप जणो अबे हाथे हाथ जको बारे भेळा भेळा द्वारका हमें रवाना हो गया। अबे बेता बेता बाबो होश करे मोटी, मैं तो कह नी आयो कोनी घर रो ने, घर रा हाका करी तो ही कऊं ठा। अरे बाबा, हाका कुणी को करे? थे इतो होश करो जितनी बात कहीं कोनी, इयो उबा उबा मर जावो तो महीने भर ऊं मनख पोंतरो पाड़ दे। के महीने भर ऊं मिनख पोंतरो पाड़ दे, आ ई बात हासी है। पण मने इयो आज म्हारी आंख फरूके ने बराबर इयो तोने को लागे नी, पण हमें थे हेंग जाओ, थोरे भेळो मैं हालूं, बीजो तम कऊं करो। वाह भाई, बाबो तो बोरे हाथे हाथे द्वारका हमें रवाने वे गया। अठीने आप जणो घंटो भर होयो, 2 घंटा होया, बाबो कहूं होके रा बहुत बड़ा शौकीन हा। होको लाटे रे में पहुंच गया। अब उठूं कोई सिलमड़ी लीनी, बुआ जावे, सिलमो री सुट मारे, आपरे जको द्वारका में जावे। बाबे रो होको लारे रह गयो। बाबो उठे जको एक बहुत अच्छो खाट बनावड़ो, खाट रे माथे पतरनो बिछावड़ो, ओढ़ने आप जणो हकरी रजाई, होको पाड़े कोई तरमसी रे माथे राखोड़ो। बाबो उण मोसे रे माथे बैठा बैठा होका गुड़कावता, होका पीता, अन उण लाटे रो ध्यान राखता। उण वांडिये मन में विचार देख्यो भाई, ओ होको ठीक पड़्यो, आपे तो कदी होको पीनो ही कोनी। आज दो चार सुट आपे होके रा लो देखोणी, कितो बढ़िया होरो पीजे होको। बाबे रे बा मोसे रे माथे पतरनो बिछावड़ो जको बो वांडियो उण पतरने रे माथे बैठो। होको आप जणो होके रे में जरदो भरियो है। जरदो भर खीरा माथे मेल्या है। होको खासो मोटो हो। माथे खीरा परा मेल आपरे जको उण मोसे रे माथे बैठो बैठो बो वांडियो होको पिए। अन होके रे मो एड़ी गेल आई उण वांडिये ने के ओ हो हो, होको मिनख कोई हाव ई जी को पिए। होके रे मो तो अनेक गुण है। गुण है जणो मिनख होका पिए, बीजो गुण नी वे तो भाई होका कुण पिए? वाह रे वाह, बहुत बढ़िया होको तो भाई आज तो जोर ताबे आयो। अन आज अबे होको धाप ने हेठा धाप ने पियो। अब वो होको पिए बैठो बैठो, बैठे बैठे झेरो आवण ढूकी। होके री गेल आई। एक झेर आई, दो झेर आई। मोसे माथे बैठो, पग नीचे राखोड़ा, तरमसी रे माथे होको पड़्यो। अब यो झेरो लेतो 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 कई होयो, आप जणो वो यो गुड़ गयो उण मोसे रे माथे। बैठे बैठे नींद आ गई उण वांडिये ने, होके री गेल आई। अड़ने तो बा नींद आई ने अड़ने पग ऊंचा होया नी। तेरो पगो रो टलो लागो उण तरमसी रे, तरमसी रे पागा किता वे? तीन। आ तीन पागो वाली तरमसी, तरमसी तो हेठी पड़ गई। हेठी पड़ी, इनके भेळो भेळो होको ही नीसो हेठो पड़। होको नीसो पड़्यो, अने जको भाई साहब ने तो नींद आ गई, ने होके रे माथे खीरा जको लाटे रे मो, वो धोन भेळो कीड़ो हुकोड़ो, उण धोन रे मो बे खीरा पड़ गया। धोन रे मों वो खीरा पड़िया, धोन है जको वो यूं हळगण ढूको, आग पकड़ी। आग पकड़ी, हूकोड़ो धोन वो तो होर जेड़ो वे। पाड़े चौफेर इयो लाटे रे मों धोन जको धोन हैंग चौफेर आग लागी, बळण ढूको। एन उण वांडिये रे तप लागो न झड़ जागो। हे एलो, आ आग कीकर लागी? होको कठे? जोयो न होको न कईं नी दिखे उठे। चौफेर वादी वादी, अण देखियो, हमें बाहर कठी जाऊं। रजाई कईं हेठी जको उण देखियो काबू ओढ़न अठी बै जाऊं, बळो कोनी। बाहर जावण ने जगह ही कोनी। अब उठे पाणी कने घणो ही पड़ियो है, जको उण रजाई पाणी हूं भिनो परी माथे ओढ़ है जी बारे परो कूदे, तो वो हळगत कोनी। आपरे माथे पाणी ढोळन रजाई ओढ़ हगरी गेरी है जी बारे निकली हो तो ही निकल जात। उणी तो ऊंग में हफ्ते तोणी जागो, बा रजोई है जो ओढ़ दी काठी। के आग पाड़े लागी तो बळ जाऊं जो रजोई ओढ़ लो। तप लागे। रजोई वा मजबूत ओढ़ी, चौफेर आग लागोड़ी जको आग होळे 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 मोसे तक पूग। वो मोसो हळगण ढूको, ओ वांडियो ज्यों ज्यों तप लागे, ज्यों बळे, ज्यों रजाई रे मों भेळो भेळो वे। रजाई हळगण ढूकी, वो तो है जको आप जणो बळन मों ही राख हो गयो। अब वो तो मों बळन राख हो गयो। अड़ने जको आग तो बा जोर जोर लागोड़ी ही, पण हो को होर जेड़ो हो। सोमड़ी न मोस तो हैंग बळ गया उणा, खेकलो हो गयो। मिनख आड़े पाड़े रा दौड़न आया रे, लाटे में आग लागी, लाटे में आग लागी। कई बाल्टियों, पकालों, टंकियों ले लेन दौड़िया। अब वे हैंग ले लेन दौड़े आन आग बुझावण ढूका। आवे जके दौड़ दौड़ बे आग बुझावे। वे आग तो बुझावे पण आग बेटी बुझे ही नी। ओ तो होर होर री आग क्यों बुझे? ए घणा ही खप्या पण आग बुझी कोनी बे जको आखिर रे मों हगड़ा खपन धर हेठा बैठा। वो जितो धोन हो नी, धोन तो हैंग बळ आप जणो राख हो गयो। अब वो धोन बळन राख हो गयो जणे वो हमें विचार आयो कि हमें तो आग ही बुझी है, धोन तो बळ्यो जको बळ्यो, पण बाबो कठे? बाबे रो ही पतो तो लगाओ। अड़ने जोया, अड़ने जोया, बाबो तो भाई दीखे कोनी रे, बाबो कड़ने गया, बाबो कड़ने गया। जड़े ढोणी हूं भाई घर ही भातो लेन आया, पण लाटे मों तो आप जणो लायणो लागो, लाटो तो हैंग बळन राख हो गयो। अब बाबो, बाबो करे, पण बाबो तो उठे ई वो न मती वो। अरे लंबा लंबा लकड़ा लावो न मों, बाबो मों रह गयो, इन बारे जको सेमन तो बारे लो, बाबो करे मों है तो कऊं ठा। पण वा दिन है एक पाए कीनोन, आप जणो मों जोवे तो खेकलो आता है, हाडका मिलिया। हाडको रो वो माळियो मिलियो। वो न मती वो, बाबो तो मों बळन राख। अब आप जणो मिनख री ओळखाण क्यों वे? नाक हूं। मिनख री ओळखाण वे सेहरे हूं। उणने तो बाबे रो तो सेहरो हैंग बळ गयो, कपड़ा हैंग बळ गया, वांडियो हो। उणने तो वे कपड़ा, सेहरो अन मोस है जको माथे हो जको हैंग बळन राख हो गयो। हाडका, हाडका मों हा। हाडको मिनख री कोई ओळखाण वे नी। अब लिया बारे बाबो तो गया परा जके में कोई फर्क नी। एन बेटो ही मुंडा उतार ने हेठा बैठा कऊं करे। लागी आग, कीकर लागी, कीकर नी लागी, बोने हैंगो नी कऊं ठा। बाबे ने लेन गया घरे, रात भर बैठा रिया। दिन उगे बाबे रो काम तो पको कर दियो। अब वांडिये रे कोई लारे धके तो कोनी, हा कोनी, उने कुण हंभाळे? वो तो घरूं निकलतो 5-5 दिन, 7-8 दिन वो पाछो घरे आवतो कोनी। एन मिनख कांई जाणता, वो ने तो घर जाणता, आप ही बुआ आई, जसी जणो, अपने कहूं। अब वांडियो तो किणी पूछ ने उठे रियो ही नी, उठे जको वांडिये रो पतो कणी लगायो ही नी। एन बाबे रो वो लाटो अन बाबो आप जणो मों आन वो बाबे रो ही शरीर है, बीजो तो किणो है। अब उण गांव कोई गया वे, बाबे हूं कोई बातचीत होड़ी वे तो मिनख कई करी के भी बाबो तो द्वारका गया। बीजे गांव रा मिनख बे उठूं रवाना होया, बे आप आप रो कहन आया न, उठे बाबे रे तो बीच में पसे याद आयो के भी बाबे ने हाथ ले लो। अन बाबो रवानो गया। बाबे तो कह्यो हमारी आंख फरूके, एन मने यो बराबर हुगन को वे नी, पण कह्यो कि ना, ना, अरे भगवान रे दरीको ने जाऊं, केड़ी आंख कोन कई है, हालो कन। बे तो आपरे द्वारका और मार्ग जाया न अड़ने परिवार हैंग अंगूसिया बांधिया, मोळा मोळा बैठा। बूढ़ी हारी डोकरी रो सूड़ो है जको मेला दियो हेठो। करे कऊं? घर जावे जणे सूड़ा नी सही मेले, बीजो कऊं करे? अब है जको आप जणो दिन निकालियो, दिन निकालियो, कह्यो भाई गंगा जी जावणो विचार वे तो गंगा जी जाओ। कह्यो हम गंगा जी तो हमें जाऊं कोनी। कणी कह्यो अरे छोरियों मोटी है ने ब्यावड़ा ठा दो ने गंगा जी जान आवरा। तो घणा मिनख कहे जो बात ही माननी पड़े तो भाई हुआ सोरियों मोटी है, ब्याव करता हो तो गंगा जी जान आवो रा। पासा न करो गंगेड़ा, सोरियों रो करो ब्याव, एन हकरो एडो करो भाई। अब गंगा जी रो मोरत पूछ्यो, एन बाबे रा फूल ले, एन वे गंगा जी हमें रवाना होया। अड़ने जको छोरियों रा ब्याव मोड़िया, नारियल बीर कीना। ए गंगा जी जान पासा आया, डोंगड़ियों जगाई, हकरो खर्च कियो, एडो कियो बढ़िया। 2-4 दिन भाई सैण रिया, भाई सैण उठूं बिखर गया। अड़ने शिवरात्रि रो टाइम होयो, ए जको थेट उठे द्वारका जी पूगा। अब उठे द्वारका जी ग्या न तीर्थों करी, इन कह्यो, भाई द्वारका आया हो तो यूं करो, आपे भदर हो जाओ। ए माथे रा बाल है जो कटा दो, दाढ़ी मूछ कटा दो, अपने हमें कऊं करनो। अब हेंगो ही वे उठे भदर हो गया। एन कई दिन तीर्थ किया, भले के आड़े पाड़े कोई तीर्थ वे तो उठे ही करता हो, समुद्र किनारे किनारे जिता तीर्थ है नी, हेंग तीर्थ का अपने नशे में जानो है। सोन वराळो आवतो, हळोती रे टाइम रे में आप थेट जड़ जाता रहो। वे उड़नू नेसो कीड़ो अड़ने आप जाणो आ माथे आई होली। एन होली रा भाई सैण आया जको होगी भंगाय दियो। बाबे रे तो पूरो पूरो काम पूरो कर दियो, समाप्त कर दियो। अब देखो, वे घर रा तो आप आप रे धंधे लाग गया। बाबे ने बोए तो गंगा जी गाल दिया, खर्ची कर दिया, सोरियों रो ब्याव कर दिया, हेंग काम पूरो कर दियो। अड़ने गांव रे मो ए तो आप रे नेसो करन ए तो बैठ गया। अठीने वे जको तीर्थों करता करता, फिरता फिरता फिरता, बेवता बेवता थेट अड़ने तो जेठ उतरन ढूको, अषाढ़ लागण ढूको, और बे पासा गांव रे हमें रवाना होया। माथे आऊगाळ आया, बरसात रो टाइम हो, बे गांव रे नेड़ा आया न कह्यो, बाबा, अब तो मैं तो जाऊं भाई, मोरे गांव आवता तो थाने भेळा लेणा जणो थोरे उठे जो लाटे आया, हमें थे थोरे जो घरे जाओ, एन मैं मोरे घरे जाऊं। बाबे कह्यो, रे भाई, थे हैं घरे जाओ न, अठे भेळा ही अठे अपने रात जगाओ, सत्संग बीजी देओ न, भजन गाओ न, वधाई जो थाने ही वधा दे अठे आलो को, ना, ना, मैं हमें घरे जाऊं। एन थे थोरे सत्संग जगाजो अठे, अठे थाने ही वधा दे, एकलो नी कहीं कोनी, मैं तो हमें गांव जाऊं, दन घणा हो गया। आपे थेट मां उतरते रवाना होया न आप जाणो दन ही घणा होया है। पाछो फागण ही गयो, न ओ सैत ही गयो, न वैशाख ही गयो, न जेठ ही गयो, न अषाढ़ लागण ढूको है। हमें मोर तो में उतावळे तीर्थ तो अपने हो गया, राजी खुशी गया, राजी खुशी पासा आया राज। हमें आपे घरे हाल जाओ। अब बाबे रे माथे रे मो बाल एक ही नी। आप जाणो, महीने दो एक बाल पासा आया तो बेर का भले बदरू गया। पण घरे जाओ जणो तो अपने टाटिया होन जाणो, उठे लोग कहणो सही जे वाकई में तीर्थ करन आया है। अब बाबो भदर उड़ा, बाबे रे मोटी मोटी मूछों ही, मोटी मोटी दाढ़ी राखता। एन अबे जको दाढ़ी मूछ नी है तो बाबे ने कुण ओळखे? अड़ने दिन दोपहर होयो है, बाबो आपरे गांव में जावण ढूका। हमें तो देखो पानी टंकियों में, साधन हो गया, पाइपलाइनों में, टूंटियों में पानी आवे, पहला बेरों में पानी बाहर काढ़नो पड़तो। बेरों में पानी हींचता, बाबे रे गांव बाहर एक बेरो हो, एन पूरे गांव रा मिनख उण बेरे माथूं पानी लेन जावता। पूरे गांव रा मिनख बेरे माथूं पानी लेन जावता। उठे कहूं बा, मो जो डोल होती, डोल बारे खोंचता जणो पछे खीली देनी पड़ती। ई जी कहूं डोल बा पासी मो जाती परी, मो पड़ जाती। खीली भूंडने परी दे, एन पछे बा डोल तोण उणे जको बारे पाड़े, अवालो जको भी टंकी बनावड़ी उणे मो खाली करता। अब अड़ने बे गांव रा चार पांच जणा मिनख भेळा होन, कई बळदों खोंचता, कई ऊंटों खोंचता, कई ए जको चार पांच जणा मिलन उण डोल ने खोंचता। ए हात आठ जणा मिनख का गांव रा जको बे डोल खोंचे, एक जणो ऊबो, बे थेट पूगन कह्यो, रे भाई, खीली देजे, खीली। यानी बूंडे मो खीली दे, मैं काया हो गया, ढीली दो डोर ने। खीली देवण ने कह्यो, बो खीली में यूं जोवण ढूको के उणी मीट पड़ी उण बाबे माथे। अब उण डोकरे माथे मीट पड़ी, देखियो रे, ओ माथो है जको आप जो ढोलक रो पींदो भेजो। उघाड़ो माथो, धोळो धोळो माथो दिए, मुंडो धोळो धोळो, हाली आवे किणी, उण बाबे री। हाली तो बाबे री आवे न ओ आदमी कुण? वोन मती वो बाबो तो भूत हो गया, जके में कोई फर्क नहीं। बे अड़नू हाको करे रे भाई, खीली दे रे, खीली दे। ओ आए जको डोर छूटे, पण ओ खीली दे कहूं, उणे खीली लादी वे तो। एन वो डोल परी सोड़ भरोड़ी है जो इना बो तो उठूं ता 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 दौड़ ढूको। बे हेंग केवे रे बेटी रे बाप, यूं कहूं दौड़े, डोर जावे, हवारे पाणी कठूं पियो, आ डोल जावे। बा रस्सी छूटी जको दरा रा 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 दे, उण रस्सी बेरे रे मो। बा रस्सी तो बेरे रे मो पड़गी। अड़ने जको देखियो रे होयो कहूं के बाबो भूत गया, अपने गांव रे टीलियो बाबो भूत गया, बाबो भूत गया। हमने हेंग गांव रो ठाओ, बाबे रो तो आप जणो हेंग एडो ही पूरो कर दियो न हेंग रड़ी रेट कीवड़ो न बाबो तो भूत हुया जणो पासा आया, बीजो आवे कठूं। हमें जोवे तो बाबे रे आ माथे रो मो टाट एन पड़को पड़्यो ने हेंग उठूं दौड़्या। दे हेंग आपो आप रे घरे जान मो पड़ा वड़न बोने तो हियो ताव आयो। स्यार स्यार गुदड़ माथे ओढ़ बे तो हेंग घरे मो होई गया। बाबो भूत गया। दन उगो अन मिनख अठी उठी पूछे रे, काले बे दौड़ता दौड़ता आया न होयो कहूं के बाबो भूत गया। एक ने पूछ्यो, बीजोड़े ने पूछ्यो, बीजोड़े के हाँ, मैं मारे आंखें देख्या बाबो भूत गया। तीजोड़े ने पूछ्यो रे, कीकर बात हासी है? के हाँ, बाबो भूत गया। बात तो हासी, बात कूड़ी क्यों? बाबो भूत है जके में कोई फर्क नहीं। हमें गांव रे में बात फैल गई, मिनखों ने तो बे लघु शंका वास्ते बारे आवणो वे तो एक दूजे ने लोकन पसे बारे आवे। एन आप जणो आकड़े रो कोई पोंदड़ो परो वाजे तो मिनखों रो काळजो फाट जावे। एड़ो गांव रे मो बाबे रो है जको आतंक फैल्यो के भाई बाबो भूत हुगा। अठीने तो आ आप जणो बरसात हम्बी, जोरदार बरसात, घनघोर बरसात हम्बी है। आ बरसात जोरदार हम्बी, बाबे देखियो रे बरसात रे मो आपे भींज जाऊं। एन अपने जको ए दौड़न गया है, बाबे यूं मन में जाण्यो के ए दौड़न गया जको बधाई लेवण गया है। बाबो गया द्वारका जी, एन घरे जान घरों कनो बधाई लेवा जो घर बधाई होई दे। जणो ए घरे गया, पण एक चलो घरे गया तो अड़ने बरसात उपड़ोड़ी है, आप भींजन कहूं करो। बे वधावण आवे जेड़े आप यूं करो कठे हकरी जगह देन बैठ जाओ। ओटे कहूं बो कुओ जको नाडी री कने हो। ए नाडी री पाळले जको आप जणो मोली साइड रे मो। नाडी री पाळले मोली साइड में एक लौकी रो कोई मोटो दर हो। वो लौकी रो दर हो, और जको यूं गोल परो कर, रड़ी रेट कर, जणो लौकी तो मो ही कोनी। गोल कर, बाबो है जो पहला पग मो घाल्या, पसे माथो राख्यो ऊपर, माथो पहला घाल दे तो पसे बारे कीकर निकले। ऊंधो बारे निकलीजे कोनी आदमी, जमीन मो जाने रे बाद में ऊंधो बारे कोनी निकलीजे, ऊपर आईजे कोनी ऊंधो। अब बाबे पहला तो पग मो घाल्या, पसे आपरे जको हाथ मो घाल लियो, बोले, बोले, बेटा, बरसात वरे तो कहीं नहीं। लौकी रो बलो जो तिरसो वालो ऊपर पाड़े होन जातो रे। आ जोरदार बरसात पड़ी है, आप जणो मत पूछो बातो, बढ़िया बरसात हुई। बरसात आ हगड़ी हुई, बाबो है जको आराम हूं बैठा रिया, उण लौकी रे दर रे मो। एन बिना ही नी कह दियो नी, सोंट नी लागी बाबे रे। बाबो रड़ी रेट बैठा, अपन धूड़ रे मो, आप जणो मो बारे, मो बारे होया जको बे कपड़ा हेंग मैला हो गया, कपड़ा फाट गया। बाबे रे जका पगरिया बे घरूं पैरन गया नी। हागी पगरिया न पासा आया जड़े आप जणो स्पेशल जापानी सपल रिया। तळिया तळिया रिया, बाकी तो हेंग पाप कट गयो उण पगरिया रो तो। पण पगरिया बाबे रे बे हागे राखणा क्यों, पगरिया ही तीर्थ करन आया है। एकर तो हागे पगरिया घरे लेन जाओ न पसे लाओ नया। इयो करन बाबो तो आपरे नेसो करन बैठा और ने जोरदार मेह वरियो। सोम हुई न बाबो देखियो, अजी तक बधावण आया कोनी, बात कहूं। पण आपे द्वारका जी जान आया, हावियो हो रे, आ है जी थोड़ा ही बधाईजे। कई फूलमाला लाई, कई तिलक काढ़ी, गुड़ बैठाई, व्यवस्था करनी पड़ी। ओ बरसात एड़ी बरे माथे। बरसात रे मो तो कोई तैयारियों वे कोनी। एने तैयारियों करे कीकर? बाबे देखियो, हवार रो बधावण आई, रात भर आपने बधावण आवे कोनी। अड़ने दन उगो न खेत हेंगो रे नाडी री लारे। खेत मिनखों रा नाडी री लारे, कह्यो हमें हूड़ करने जाणो, माथे बरसात बरी जोरदार, खेती खड़नी है। एन हूड़ करने जाओ न, अठे तो लुगायो एकली डरे, भातो लेन लारे आई कुण, एकलो मिनख को जाईजे कोनी। गांव रो दा 20-30 जणा भेळा होन कह्यो, भाई, एकला तो मने ही डर लागे, क्योंकि हमें टीलो बाबो भूत होया न करो यो अपने पकड़ सके न डर अपने लागे भाई। ए नाडी रे आगोर में बोने देख्या वोए। एन बेरे रे बात जो डोली मो नोक दीन पाणी हमें बीजे पार ले गांव लाओ, बीजो तम कई करो। पण खेत तो छोड़िया जावे कोनी, यो करो हेंग भेळा वो न प्यालो। आपे भेळा वो न आलो और भेळा वो न जा उठे हूड़ करो। ए जको हवारा परा लेप रा कोदाळियों 20-30 जणा भेळा हो हेंगे जको आपरे खेत में गया। लुगायां ने कहन आया कि भाई थे एकली मत आजो, थे दा बीज नी हैंग भेळी होन आजो, जको के भूत भूत है, जको डर नी लागे, भूत तो हम कहना, पण थे डरजो मती, थे भेळी होन आजो। वा ठीक है। ए गांव रा तो हैंग खेत में ग्या न लुगायों ले भातों न कोंदा न रोटियों न दाळ न राबोड़ी और हाग न लेन भातों है जको ओडियो ऊंसाई है माथे। ओडियो माथे परी ऊंसान बे खेतों में रवाने होई। अब वे खेतों में रवाने हुई। अठीने तावड़ो तपण ढूको। एन बे खेत रे मो जका काम करने गया, घर रा विचार करे, लुगायों हाल तक भातो लेन आई कोनी, न हमें भूख ही लागी है। 12 महीना पहले दिन खेत में जावां ना आपे, जणो भूख बेवड़ी तेवड़ी लागे। अब वाने भूख लागी रे रे, बे घरों में जोवे, अइयो हाथ दे दे न भाई, हमें कोई आतो दिए, हमें कोई आतो दिए। अड़ने लुगायों है, बी थी एक झूलरो और झूलरो रवाना होयो। ओडियो माथे ऊंसा दी नाडी रे, आगो रुइयो आधो एक किलोमीटर सेटी री। लुगायों बात करी रे भाई, आज मैं अब खेत में जावां न गीत उगेरो कोन, कोई हकरो गीत गाओ कोन। आप जणो कई त्योहार है, पण किसान रे वास्ते सबऊं मोटो त्योहार केड़ो? किसान ने हेंगों मोटी खुशी है, बरसात बरे, एन पहले ही दिन खेत में जावे, मोटी हूँ मोटी खुशी किसान ने वा है कि आज बहुत ही बढ़िया इंद्र भगवान री मेहरबानी हुई। और बे जाओ खेत रे मोन, धान बाओ न अच्छो धान पाकी, 12 महीना कूद कूद जीमो खूटे कूद। लुगायों कह्यो भाई, आज अपने खुशी री बात है, कोई गीत उगेरो कोन। तो ही कोई अधेड़ उम्र री लुगाई ही मो, बा गीते रे हकरी के, हाँ भाई, थू उगेरे कन मैं थारे लार गाऊं। तो उगेरो भाई गीत। अब गीत उगेरिया ने एक बीजे लारे राग हूँ राग मिली न बाबे रे कोने आवाज की। ओ, हमें आवे मने बधावणे। ए अड़ने नाडी रे आगो रे बराबर मो बंदूकी न बाबे हळेक बो है जको मातो एक सोटी माथे राखोड़ी न मातो समके पलाट करे। लौकी रे दर रे मो मातो काढ्यो बारे। लौकी रे दर रे मो मातो बारे काढ्यो। मीट पड़ी, ओ हो हो, ए आवे 20-30 जणी भेळी हो। एन बड़े आराम हूँ बधाई दो। बापड़ी लुगायों हळे हळे आवे बधावण ने, कॉपी उतावळ करो जगह रुके हूँ आवे। भले एक जणो जाओ द्वारका, भले 10 जणा जाओ बधावण में तो बा हागे रे हागे विधि करनी पड़े। ठीक है, हमें आपे हळे हळे बारे निकल जाओ, एन बे अपने हमें जावे। ज्यों ही बे ज्यों नाडी रे नजदीक आई, मन रे मो विचार होयो, भाई, हमें राते बरसात घणी बरी है, नाडी रे मो पाणी घणी है, वेता इयो करो, घड़ा भर दो, अठो मीठे पाणी रा। दिन भर पियो अन खेत रे मो काम करो। विचार कर नाडी रे निवाणा में रवाने होण ढूकी। अड़ने टीले बा हळे एक मातो बाहर काढ्यो। मातो बाहर काढ्यो ने एक लुगाई री नजर पड़ी। कह्यो रे वो लौकी रे दर मो को निकले। एन हळे हळे मातो बाहर काढ्यो न हाथ ऊंसा कीना न आप जणो, पेट बारे आयो, कड़ियो वणा बारे आया बाबो, के लौकी होई रे, लौकी कहने है तो टीलो बाबो। एने वो भातो उठे गबीड़ निशाना, आप जणो अके जूता उठे लारे ही रिया। कणी मन आयो तो हाथ में ले जा, नी जो कर लारे ही रिया। आ भूत खाए, ओ भूत खावे। आप जणो पेट रे मो तो पाणी पाणी हो गया, हेंगो रे पेसूटियों गोला हेंग भेळा ही ठड़िया। अब लुगायों घरे जान नेरा नेरा तो आपो आप घरे करो जावे। कोई मोटी ओरडी किणी बनावड़ी जको हेंग उण ओरडी रे मो पड़ गई। ओरडी रे मो परी वड़न मऊ दिनी होड़ो, होड़ो परो देन जको के नहीं तो आप जणो, दम सड़ी न के नहीं हा नहीं आवे न के नहीं हार्ट अटैक आयो न के बुरी तरह हुए जको बे बर्बाद हो गई। भाता तो हेंग उठी गबीड़ दिया। अब वे जो कहीं जे जो कहीं एक दूजे ने माल मला, उन कोई मोटियारी, कोई थोड़ी काल जाली जको कहीं बूढ़ गयो ने माल, हेंगो ने रेडी किनी पानी बीजो पीनो। के मौत तो आई री। टीलो बाबो भूत गया। अब इतनी जनी भेली होन जाओ तो टीलो बाबो आप जणो लंबा ही लंबा है जी, उणो दर रे मुंह बारे निकलिया। सीधा हमें मीट पड़ी, हमें डर तो माडी आवे, डर आवे क्यों कोनी। अब मैं बैठी जको दरवाजो खोले ही नहीं। अठीने बे खेत रे मो मोटियार हेंग अडीके के हमें भातो आवे, हमें भातो आवे, मात दन होयो, पण भातो तो आप जणो आयो ही नहीं। भातो आयो ही नहीं, अड़ने बाबे कहूं किनो देखे भाता अठे गबीड़ गी परी। आन जोवे तो दिकरा हकरा हकरा सूर में रोटियों सुरुड़ी सूर में बनावड़ा गुड़ घालोड़ा मान कई, हकरा हकरा हाग रोटियों बनावड़ी। टीलो बाबो भेळा कर हाग रोटियों लौकी रे दर कने लेन गया, दर हकरो मोटो कर मोए जगह उठ मेल दिया। मन में विचार देखियो रे, वन मती वो कोई न कोई आप जणो सूख है। कोई न कोई सूख हो गयो, कह तो मैं जको माथे रे मो बाल एक ही राख्यो कोनी, भद्र होयो नो, मिनखों रे भद्र आदमी देखोड़ो कोनी। जके हूँ ए दौड़े, लुगायों हेंग डरन दौड़ी क्यों? वो न मती वो ओपो मिनख में डरन ढूक गया। टीले बाबे ने लागो मिनख डरन ढूक गया, न वदाए पहला ओपे घरे कीकर जाऊं? मिनख ओपन देख नहीं डरे, न गांव में जाऊं तो कोई मिनख मार दूं बारे। मिनख माथे ओळबो दे, थे मिनख मार दियो, हमें कांई करो? अपने कठे नहीं जाणो, भातो अपने दे दियो, एन सूरमा एन अपने जो आराम रोटी जीमो। बाबो आराम रोटी जीमे, टेमू टेम, एन भूख लागोड़ी रोटी बीजी जीमे आन आपरे लोग इधर बैठ गया सोयार। ए गांव रा खेत रे मो सीधा रवाना होया। एन बेवता बेवता शाम रे समय मो काया न कंकुड़ा लुगायां रोटी लेन कोई नी। घरे जाने हिलो करे, पण आप जणो किणी घरे दीवे रो सोन नी। केवे रे लुगायों गी कठे, लुगायों गी कठे, ओ अने पूछे न ओ अने पूछे, पण लुगायों तो एक ही नी। गांव रे सोवटे एक मोटो आप जणो एक भितोर बणो, भितोर रे मो बे 20-30 लुगायां भेळी होयोड़ी। एन सुनसान, जण कोई मौका ही नी, हा बाजे फू फा, फू फा। एन उणी लोग कियो रे अठे मारे भितोर रे मो कांई है। एन बो डर परो दे पड़ो करे। के होयो कहूं के मारे भितोर रे मो फू फा के उनटा कहने कोरा हाप आया। इने मो कांई है, बे बोले तो कुण नी, कोरो हाप बाजे। गांव रा लोग हेंग 10-20 जणा, 30 जणा भेळा हो न उठे ग्या न के फू फा करे, हावळ जाओ तो खरी, कान लगान देखियो न होळे होळे जको बे हाप बाजे, इने मो तो कांई है, कोई गुनाक लरड़ाक बड़ गया होई। वो आडो खोलियो न हेंग लुगायां भेळी होयोड़ी, लुगायां ए धूजे डग डग डग। एन बारे आई के मोरे तो आप जणो की गोला पेसोटी हेंग लगी। होयो कहूं के टीले बाबा आया। कठे के नाडी रे आगोर रे मो गया, लोंकी रे दर रे मो लोंबा ही लोंबा निकलिया। आप जणो मैं तो डर नहीं तो मरी कुण, टाबर भाग री जीवती बैठी हूँ, टाबर कठे मारा। घरे जान टाबर संभालिया है, घरे गया। अब रात भर आप जणो बहुत बड़ी दोरी काढ़ी। एन सुबह दन उगो और मन रे मो विचार कियो रे हमें भूत होया जणो तो भूत ने जो टीले बाबे ने खिलावणा पड़ी। एन जे भूत ने नी खिलाओ तो गांव रे मो मिनख मारनू बारे इयो करो, अरे गांव रा आप मत खिलाओ। पहला टीले बाबे रे घरों ने कहो भाई, बे अगर बाबे ने खिलावता वे तो ठीक बात है, एन बे नी खिलावे तो पछे हुआ भाई, अब गांव रा हेंग मिलन खिलाओ, पण वो भूत तो खिलाणो पड़ी। नी तो नी, भले कोई मिनख मारनू बारे ही, एन किनी घर में घाटो पड़्यो, पूर्ति कीकर करो, एनो खिलावणा तो पड़े। वो भाई सीधा है जको टीले बाबे रे घरे जान छोरा ने कह्यो, भाई देखो, थारे पिताजी तो हो गया भूत, एन भूत हो गया, हमें ओ तो कहनी हारे री बात है कोनी, अकाल मौत गया, बळन गया, भूत तो होणे रही है। पण वारी जुगती गंगा जी घालिया तो गंगा जी गया नी। गंगा जी जीवड़ो कहनो जावे हो, हमें अकाल मौत मरेड़ा कोई गंगा जी जावे? एन बारे भूत योनि मिली है, एन थे यो करो खिला दो। तो खिलाओ कठे, हकरा भोपो जी ढूंढो। बढ़िया भोपो जी ढूंढ, भोपे जी कने जाओ, बाबे ने खिला दो। तो भाई हुआ थे हेंग गांव रा को तो खिलावणा तो है ही है, खिलाओ भी देखो। हालो भाई, गांव रा तो आप आपरे घरे गया, ए जको मोटियार भाई गांव रे हेंगो रे में दुख देन कनी जको घर में मोड़ो हो नु बरे ओ काम आपे करा दो। एन काले ओपो नी दुख दे, ओपे पछो कने धणी हो। अब आप जाणो, आपरे गांव दूर गांव है जको एक भोपो जी हुणियोड़ा बे कहूं भूतों ने खील दे, उतारणा करा दे, बे टोणा टोटका करावे। एन ए फिरता, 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 फिरता सीधा पूछता, पूछता भोपे जी रे घरे गया। जान भोपे जी ने कहे, भोपा जी राम राम। के राम राम सा। भोपा जी, मैं तो फलाणे फलाणे गांव आयो हूँ, मारे एक काम है। के आज हूँ 6 महीना पहला मारे बाबो खत्म होया। एन बे भूत योनि में गया रा, गांव रा मिनख डरे घणा, बोने देखाळो दे। एन बोने देखाळो दे जणो मिनख तो आप जणो धके भाग्या जावे, कहूं करो। एन गांव रा भेळा होन मने आ बात करी है कि थे खिलाओ तो इधर मैं खिलाऊं। तो थे अगर भूत खीलने वाली विद्या थाने आवती वे तो मारे भेळा लो। विद्या तो आवे, पण मारे कने तो है घोड़ी, मारे कने घोड़ी है, थे तोरे जो थोरे साधन लेन आया, उण हिसाब में थे तोरे जाओ परा। एन उण गांव रे में मैं आऊं जण थाने, उण गांव रे में कह देऊं जो भी करणो जको। ठीक है, तो थे आवा रा मैं आलो। वे जको मोटियार तो आपरे घरे आ गांव रन कह्यो भाई, भोपे जी ने कहना आयो, भोपे जी कने घोड़ी है, भोपो जी आवे। हाँ, भोपे जी ने मंत्र कहना आवे, उतारणा करना आवे, भूत खींचना आवे तो बे मंत्र आवे। पण आप जाणो, जीवता ने खींचणे रे मंत्र भोपे जी कने को आदी। हैं? जीवता मिनखों ने खींचणे रे मंत्र भोपे जी कने कठे आ। भोपो जी आया, उण गांव रे मांय के भोपो जी आया, भोपो जी आया, गांव रा हैंग मिनख भेळा होया। पूरा पूरा मिनख गांव रा भेळा होन भोपा जी ने कह्यो, भोपा जी, म्हारे गांव रो दुख मेट दो। तो है जको थोरे जैड़ो भगवान ही नहीं है। थे है जको म्हारे गांव रो दुख मेटो। तो कह्यो, रे भाई, भूत है कठे? भूत नाडी रा अगोर रे मांय। नाडी रा अगोर में आज हूं कई दिन पहला बेरे रे माथे पाणी लेवण गया, बाने जको हेंद रूप देठाळो दियो। एन हळोतिया दिनों रे मां म्हारे तो हळोतिया ही करणा रिया, हळोतिया करो कहूं, पहला अगोर मेटो तो पछे हळोतिया करो। ये हळोतिया करणा क्यों हारे? म्हे तो खेत में गया परा, लुगाइयों गांव री बीती री म्हारे जको भाता लेवण आवती, बाबे देठाळो दियो है जो जब तो पासी आई। अजी तो कई कोने हिया ताव आवे, हूती है, मोसे माथो बैठी कुछ रोटी बाने करन देणी पड़े। एड़ी म्हारे तो गांव री व्यवस्था है। कह्यो भोपे जी, कह्यो भाई भूत तो खेल दे, पण भूत खेलणे वास्ते थाने मैं कहूँ जो करणो पड़े। कीकर? कीकर कहूँ, पहला तो मैं कहूँ जित्ती सामग्री ले लो, एन पछे एक ले लो मोटो कड़ाव। मोटो कड़ाव ले लो और कड़ाव लेन हालो नाडी रे जको अगोर रे मों। जाजमो ले लो हाथे। एन घी रो, देसी घी लो रो आप जणो, 30-40 किला आटो लो रो, मादलिया पड़तो बणाओ हीरो। है गांव ने हीरो जिमाओ, उठे जको भूत ने खेल देवो, मंत्र बोलो। पेटी बाजो पड़े हाथ ले जरो, बीणो हाथ ले जरो। उठे चार भजन ही गावणा पड़ी। भजन गाओ, उण हिसाब हूं पछे विधि हूं हैंग काम करणो पड़ी, ई काम नी आवे। अब हवे है जको गांव रा हैंग भेळा होन कह्यो, भाई, इतो मोटो काम है जणो सोरो माथे भार क्यों नाखो, दुख तो हैंग गांव रे, गांव रा हैंग संदो करो। अब गांव हैंग संदो कियो, पण गांव रे मों एक सेठ जी रेवे, बे के भाई रे, मैं थारे हाथे हालूं कोनी। कह्यो, सेठ जी, हालो क्यों कोनी? थाने हालणो पड़ी, म्हे हैंग गांव रा जाऊं, थाने क्यों, थाने लेन जाऊं, थाने हालणो पड़ी। कह्यो, भाई, मैं हूं हालीजे कोनी, म्हारो तो मैं डील कह्यो माने कोनी, म्हारो तो मैं हां निकले। थोरे संदे में 5 रुपया वत्ता देणा वे तो मैं दूं परा, पण मैं हूं हालीजे कोनी। के वत्ता कोनी, थाने हालणो पड़ी। जे थे नी हालिया तो थोरे 20-30 आदमी है, थोरे सेठ लोग है, एक ही को हाले नी। थे नी हालो तो पछे उठे कुण हाले? के मैं तो हालणो पड़ी, ना हालणो तो पड़ी, होई टेक हालणो पड़ी। थे नी हालो तो काम बैठे कोनी। अबे हेठ लोग हैं, डरे, फर्रक, फर्रक, फर्रक काळजो करे। अब है जो गांव रे हाथे हाथे बे संदो ही दियो, गांव वाला रे हाथे हाथे रवाना हुआ। उठे जान मोटी जाजम आपणो बिसाई है। भोपे जी कह्यो, म्हारे अठीने थोड़की आगे है जको जाजम बिसा दो, आसण। मैं अठे पाठ आठ करूं, एन अठे मंत्र अंतर बोलूं, पछे है जको आप जणो उण भूत ने खीलूं। थे यूं करो, थे यूं करो, है जको अठे पाया बणा परा लगाओ अग्नि, हीरो बणाओ। अबे जको अठीने आसण बीजो बणायो है, जाजम ढाली है, हीरो बीजो बणान माथे ओसा ढाल तैयार कर, खरपो माथे मेल, आरो मों मेल दियो। बढ़िया अच्छो तैयार कर दियो मादलिया पड़तो हीरो। एन अठीने हीरो बो भूंजणे री, हीरो पकोड़े री बरमल आई, थेट बाबे जी री नाक तक बा बरमल पूगी। बाबे जी ने बा हीरे री सुगंध आई, बाबे जी देखियो, हीरो बणायो है। आज कहीं न कहीं अठे है। आज वो तैयारी करी है, मने बधावण वाला काम है अठे। अब अठीने कहूं घणा जणा भेळा होया, भोपे जी री बा घोड़ी कहूं है जको बा भड़के ही, भोपे जी कहे, बा घोड़ी भड़के है, घोड़ी रा स्यार ही पग बांध परा, 2-1 मीटर, 2-2, 3-3 मीटर यूं तोड़ा ले परा, साइडों में खीलियों परी बांध, खीलियों जमीन में ठोर दो। तो आ कहूं पग आगा पासा नी हलावे, आ घड़ी घड़ी पग आगा पासा हलावे ना, घोड़ी ना जी पछे जावता पाळा जाणो पड़ी। घोड़ी रे स्यार ही पगों रे खीलियों, तोड़ा परा बांध, तोड़ा रे बांधी खीलियों, खीलियों जमीन में अगोर रे मों काठी बांध जको ठोर दी। बे खीलियों जमीन में ठोर दी, घोड़ी आपरे जको इयो भाटे री मूर्ति की ऊभी है, जो ऊभी। एन भोपे जी कहे, लो, हमें भजन हुरू करो, भजन गाओ, जको भजन हुरू करो, अन पछे मैं ओ हवन हुरू करूं, मैं मारे ध्यान में हूं, थे तो भजन गावणा हुरू कर दो। अब हेठ लोग लारे बैठा, आप जणो पगरिया घालोड़ा हाथों रे मो, एन गोडों रे माथे इयो बैठा। कणी कहे, और इयो कीकर बैठा, के थे तो भजन हुरू करो, मैं तो हम बैठा हूं, कहीं कोनी सो बैठा इयो। अरे तो इयो डर कहण लागे, इयो क्यों बैठा? अरे थोरे करणो को है, थे थोरे भजन हुरू करो कर। कणी वीणे माथे न पेटी माथे न ढोलक रो दीनी ताल अन कियो एक भजन हुरू। अरे पोढ़ण वाला परा गया ओ पवना जी। भजन हुरू कियो अन अठीने बाबे देखियो, ओ, अबे जको अपणे बा जागण जगावणी सत्संग अठे ही राखी है। हैंग काम अठे ही होई। मैं तो आपे तो भूल में ही बहम करने बैठा हूँ। बाबो हळेक वो यूं माथो बारे काढ़ियो, लारे बैठे सेठ री पड़ी नजर। एन पाड़ले रे दीनो गुदो। बा देख लौकी रे दर मांय माथो काढ़ियो बारे। जकी बात हुणी जकी हागे हुई। बाबो बारे निकलिया न अठीने तो ए सेठ लोग तो लिया पगरिया हाथ में न 12:30 दो गिया रे। बुआई गया। सीधा घरे जाता, घरे जान कमरा में आप जणो जा परा में होड़ो दे दियो। ए खावे, ए खावे, बारे तो गोला पेसुटियो हैंग भेळी टळी। अब वे गोंव रा बिजोड़ा मिनख बैठा ने बाबे ने आवता दीठा ने ए धूजणी छूटी। एने भाई पगरिया उठे ही छोड़ ने आप जणो 12:30 हैंग गया परा। कुण नी पस्यो। अठीने बाबो देखियो रे, हैंग यो दौड़े की करे। बाबो ऊबा रे विचार करे, जाऊं कि नी जाऊं, जाऊं कि नी जाऊं, हीरे रो कड़ाव खासो मोटो है। अठीने भोपे जी मन में विचार देखियो, भजन बेटा बंद की करया? कई जी तो भजन हाले आन मैं जो हवन करूं जड़े भजन बंद हो गया। लारे पाछल फरी तो कुटिया पड़े काग, लक्ष्मण हूनी झूपड़ी। रावलिया रमता रिया, आसण रही भभूत। पाळ सड़ंता देखिया पिंड राजा रा पूत। उठे तो कोई नी हो, पगरियो रो ढगलो पड़्यो। अने भोपो जी देखियो रे होयो कीकर। भोपो जी ऊबो नंगे देर के बाबो उठनू आवे। फाटोड़ा कपड़ा पेरड़ा ना आ सोटी किवड़ी सीपटे रो पूलो भेज्यो न माथे रे मो टाट न भद्र हुड़ा न। अने भोपो जी देखिया ए खादा। घणा दिन होया ओपने भूतों ने खीलतो ने, एन आज ओपने भूत खीली जके में कोई फर्क नी। भोपो जी एकला, भोपे जी रे तो आप जणो आ खलबली मची। एन उठू है जो ही बो, पगरिया उठे छोड़ दिया ने कूद दे घोड़ी रे माथे। पण भोपे जी रे दिमाग मूं निकल गई कि घोड़ी रे तोड़ा बांध ने खीलियों ठोकुड़ी है। यानी, घोड़ी रे तो पग साइड में बांध तोड़ा उन खीलियों ठोकुड़ी है, घोड़ी रे पग आगे पाछो कोपे नी। उठे बे भोपो जी तो पोंतर गया। अने घोड़ी रे बा लगाम तोड़े, घोड़ी तो आगी पाछी नी हुई जाए। एने भोपे जी कह्यो, बाबा जी, थे अगर देव जूण में हो तो मैं थोरो मंदिर सुना देऊं। जिंदगी में मैं थोरे खीलणी बात को करूं नी। थे अगर देव जूणी में हो तो मैं थोरो मंदिर मारे ढाणी रे आगे मैं सुना देऊं। थे मने छोड़ो, मारी घोड़ी छोड़ो। अब भोपे जी देखियो घोड़ी रो पूंछ पकड़ लियो, अने भूत है पूंछ पकड़ियो, क्यों आगे पाछे कर दे। अने भोपे जी आप जणो घोड़ी ने कूटनी हुरू करी ने आया, डरे भोपे जी री तो काळजो फदक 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 करे। अब वे घोड़ी है जको घणी लगाम खोंची, घोड़ी हागे हिसक दीनी बे खीलियों जमीर में निकली। आप जणो लारली बारे, पण धगली खीलियों थोड़ी ऊंडी ठोरोड़ी जकी निकली नी। एन बा घोड़ी दौड़नी हुरू हुई के धगले पगों में तोड़ा जका टूट गया, खीलियों रह गई उड़ जमीर में। लारले पगों री खीलियों जकी बे निकल गई। उण हिसाब ऊंचा पग लेन खंस्या। वे खीलियों लारले पगों री निकली ना, घोड़ी दौड़ ढुकी न खीलियों बे लारों उछल उछल भोपे जी रे माथे में पटा पट पटा पट उगाड़े माथे रे मों न जोर जोर खीलियों लागणी हुई, माथे रे मों खून ढुलणो हुरो होयो। एन बाब आडा हाथ दे दे न भोपो जी काया हो गया आप जणो, आडा हाथ दे तो घोड़ी कुण लावे। एने भोपो जी जोरूं रड़ करी रे, बाप जी मंदिर ही सुणाऊं, माथे इंडो सुणाऊं, पुजारी मूं आप बणूं। एन मैं जको थोरी जिंदगी भर पूजा करूं, मारे जको एक मने मारणो आणो कर दो, मने मारो मती, खीलियों मारो माथो हैंग फूट गयो। अबे जोर जोर हूं भोपो जी रण ढुकान जड़े बा घणी जेज पे खीलियों थोड़ी कहूं बे ढीली पड़ी, ढीली पड़ी खीलियों माऊं निकल गई। एन तोड़ा एक दूजे पग और नीचे दब दब न बे टूट गया। अब भोपो जी तो उण गांव में हीख लेवणी नी गया। एन आप जणो दौड़िया ही जावे, बुआ ही जावे। मिनख कहे रे भोपो जी तो बे जावे, भोपो जी तो बे जावे। भोपो जी पासल क्यों फरे, भोपो जी री टाबर ने ना, भोपो जी दे आपरे घरे जान माथे ओढ़ने हुता जको हियो ताव उतरी नी। अरे टाबर पूछे रे पिताजी थे जको उठे भूत खीलने गया होयो कीकर? के खीलने गया कुण, थारा भाग है टाजर मैं तो पासो आई गयो। जो मौत तो मारी ही, मने मुंह खीली जी उठे। हमें कहूं उनो देव रूप में गया है ना, हमें आपणे तो जो उनो मंदिर बनानो पड़ी अठे। बीजो कईं नी वे, मंदिर बनाओ, पुजारी मैं बणूं, बीजो हमें कईं नी वे, तो भगवान बसायो है। अने भोपो जी तो आपरे गांव में गया परा। अड़ने मिनखे देखियो, अरे भोपो जी नाठा परा, अने भूत केड़ो आतंक मचायो है। हमें करो तो ई करो कईं। गांव रा तो आपरो जणो अगे रात दिन वधियो पछे तो ढोणी बारे नी निकले। एन बे खेत खणना जगह आणो कर दियो, अपने खेत नी खणना। जमो ने देखो, दिन रा तो बारे जको एक बीजा भेळा वे न बातचीत करे। और अगर कठी है जको रात रा एकलो आदमी लघु शंका वास्ते जावे, तीजे मनक रे कोई पड़को परो पड़े, तो उन्हें तो आप जणो ताव आवे, डरे जको वो हावळ वही नी, मोसो जले सीधो। अब बाबे रे नोमू ए भूत हैंग बेम रा। देखो दोस्तों, हाथे हाथे वीडियो ने लाइक करता जो, चैनल ने सब्सक्राइब भी कर लीजो दोस्तों। आप इण बात ने अगर पहली बार सुणो तो आगे दोस्तों तक भेज दीजो, ताकि लोग भी इण बात ने हुणे और मन रे मों कोई भेवास है जको बाहर निकाल दे। अब गांव रा मिनख तो बारे निकले नी, अठीने बाबे रे जको वो कड़ाई रे कने आया, ए दो दो आंगळ जो कड़ाई रे, उण हीरे रे माथे घी आवड़ो। बाबे देख्यो, ओ हीरो आपणे महीने भर रो तो को खूटे। बाबो उण कड़ाई रे मों हीरो लेबो करे, एन जीबो करे, एन बाबे रे तो जलसा पड़्या। बाबो ए बॉडीगार्ड होया, इत्ते तो सेवा करी कोनी घर री। गांव रा हैंग भेळा होन बो हीरो बणायो, बाबो हीरो दाबे। अब दाद ने मन में विचार देख्यो रे, गांव रा तो हैंग डरन डूब गया। गांव रे मों तो आपणे नाम रो तो अठे तो जहर फैलोड़ो है। बाबे रे एक बेटी, बाबे रे एक बेटी जकी पाकती गांव रे मों परणावड़ी। एन बाबे देख्यो, आप यूं करो, आपणी है जको बेटी रायली रे उठे हाल जाओ। बाबो आपरे बेटी राई रे उठे गया परा न राई ने उण दिन कहूं, आपरे जेठोणी हाऊ ने खेत में गियोड़ा। बाबो सीधा घरे जा आपने भूख मरे, ओडे रे नीचे राबड़ी न पड़ी। अबे जको राबड़ी न ठाडी रोटियां न आप जणो ले परा न जीम बाबो आराम हूं जको रोटा ठोके, बाबो जीमे। बाबो जीम ने हबीड़ हबीड़ बजावे उणे जको राबड़ी रा। अठीने हाऊ कह्यो रे बीनणी, घरे जावे न तू जा जको गोनो री न गायो री न करजे जा। अने जको राई माथे ऊंचाई ओढ़ी न घर में रवाना हुई। एन आए जको ठेठ फळे रे माथे आई, बाबे जको ऊपरो इयो भींत रे माथे होन जोयो न के मारी बेटी आवे। बाबे जोरूं बो जो हबड़को बजायो राबड़ी रो न बेटी देखियो रे अठे कुण है? जोरूं आप जो हिलो कियो कुण है? के बाबे देखियो आप ही घरे आई जण ठा पड़ जाई। बाबे रा बे लिखतरा बारे पड़िया न राई हैंग ओळखे, बाबे रा पगरिया देखिया न कह्यो, ए मारिया, आपणे घरे तो मारे बाबो आया रा। एन बाबो तो भूत होया, गांव रा तो हैंग डरे। एन अठे जको आज मने डेटाड़ो दियो न मारे घरे आया रा। आए जको बाबे रो थोड़ो झबगो पड़ियो, आंगणे में राबड़ी खावतो रंदा तो दौड़ती दौड़ती दे भेटी दीनी हाऊ रे छाती रे मों। कह्यो, सासू माँ, हमें मैं तने कयूं करूं, मारे बाबो आया रा। ए मारे बाबो भूत हो गया। ए बाबो भूत है, सासू माँ कह्यो रे आ केड़ी करी? बींदणी तो ओ काळजो है जको ऊंसो सड़ियो, डगबग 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 करे। बींदणी है जको आप तो डर गई। हमें जको करो तो ही करो कऊं? अब के थे देरोणी जेठोणी दो ही जाओ, पण बे करे कऊं, आप जो दो ही जावे तो ही, वे कहे, मन तो डर आवे, मैं तो दो ही जाऊं कोनी। हाऊ जी थे भेळा हालो तो जाओ, नहीं तो मोरे जको अकेले जावण वालो ढूके को। तो हाऊ जी भाई भेळा भेळा रवाने आए, बींदणियों ने दो ही बींदणियों है जको लारे लारे हाऊ जी रे पे, हाऊ जी घरे आया के थे घरे एकले हो? मन तो डर आवे, हा निकले, मैं तो मों वड़ ने ओड़ो देवा में। कहे, अरे हमें घरे आया रा, हमें थे डरो क्यों? जाओ सोना लेन आओ सनेरी रे मों। बाबो कहूं एक बो राबड़ी बीजी पीन पिंडारो हो सोना वालो। थेपड़ियों मों गियोड़ी जको थेपड़ियों वालो उण पिंडारे रे मों जान बाबो बैठ गया। हाऊ कहे बींदणी जा जको सोना लेन आव री। के सोना लेवण ने मूं तो जाऊं कोनी, आज जाऊं को काल जाऊं, मन तो आवे डर। थे जाओ पर जाणो वे तो। सासू कह्यो, भाई थोने हैंगों ने डर आवे तो मने तो जाणो पड़ी। अब वा राई वाली हाऊ जको सोना लेवण की जान उण पिंडारे रे मों हाथ घालियो। एन हाथ घालियो अन बाबे रे जको आप जणो धोती रे हाथ लागो। कह्यो रे मों गाबा कण नोक दिया, यूं बो धोती तोणी के बाबे देखियो रे गाबा खोले परा। बाबो है जो और जो कूदिया बारे, बारे कूद परा न आप जणो देखियो उनके बारे हगी उबा। कह्यो हगी यूं कई करो? एन हगी तो आप जणो बाबे ने देख तो हगी रो तो फूके हा, खत्म होगी। अब राई रे हाऊ रा तो पैकेट बोल गया, हगी तो खत्म होगी। बाबे देखियो, ए लो, ए मारिया। आ केड़ी हुई, एन हगी खत्म हो गया। हमें आपे बारे निकलिया तो सोरियों आई तो भाई खत्म हो जाई। अपने पासा पिंडारे में बड़नो ही ठीक है। अब बाबो पासा पिंडारे में बड़ गया, अड़ने बींदणियों देखी रे मारे जको हाऊ जी अजी सोना लेन आया कोनी, होयो कऊं। अठी अठी जो तो खरी, कह्यो भाई बारे निकलने री अपनी हिम्मत पड़े कोनी, जड़े न बे कर रहा है जको काम माथे गियोड़ा आया न कह्यो बींदणियों कटे? मों बैठी जान बे बारे आई मोटियार न करे आया। कह्यो माँ कटे? कह्यो सोना लेवण गया। एन कोई है जको आप जणो सोनरो करन देखे एन के माँ तो पड़िया के मार होयो को। माँ तो खत्म होड़ा, खत्म होड़ा माँ ने लाया घरे। एन जोवे तो मारे तो हाई नी। अठी अठी गांव रा जको आया दौड़ दौड़ आंगणे में पड़ाया। एन हगी तो गया परा। पण हगी गया कीकर, हाजा हुरा न पिंडारे कने गया न होयो कीकर। एन घरे लुगायां ने बात पूछी, कीकर होयो, कीकर कहूं, राई कह्यो, मारे बाबो आया, मैं पहला तो मैं देख्या आंगणे में, मैं तो सोणा लेवण ने गी कोनी, सासू माँ कह्यो कि मैं जाऊं सोणा लेवण ने, वो न मती वो, मारे बाबो भूत बण न आया, बाबे हूँ डरती है जको मारे सासू माँ गया परा। वो तो मोड़ो होयो। तो ये जको है कटे? पिंदरे रे मुंह तो कोई थारे बाबो है कोनी, है तो पिंदरे रे। गांव रा 10-20 जणा भेळा होन गया, उठे जान जोवे पिंदरे रे मुंह, बाबो पिंदरे रे मुंह बैठा। ए देखे रे, भूत, बाबो थे तो भूत उड़ा अठे बैठा, हम घणा जणा बे क्यों डरे? के भूत कहीं नी हूँ, को भूत उनको बात हूँ, अन मारो नाम भूत होड़ो है। अन मारो नाम हूँ मिनख डरे, मैं कोई भूत हूँ, भूत होयो कीकर? मने भूत थे क्यों को? बाबे ने बारे लाया यार, बाबो तो जीवता। अर बाबे री सोरी बार सेटी सेटी ऊभी रे, मारे बाबो तो खत्म कर दिया, मैं तो, आप जाणो लारे कई है जको मारे भतीजी और ब्याह भी कर दिया, सोरी और ब्याह कीनो लारे गंगा जी घालिया, खर्च कीनो, एडो कीनो, होगी भंगा दियो, मारे बाबो तो खत्म होया। अरे बाबो खत्म नी है, थारे बाबो जीवता है, कीकर खत्म होया, होयो कीकर ओ? उण गांव रा दो मिनख हा नी, वे मिनख कहूं कोनी हाथे आप जाणो द्वारका जी गयोड़ा। वे कह रे बाबो तो द्वारका गया न थे मोटी बाबे ने मार दिया, एडो ही कर दियो, ओ केड़ो काम कियो? बाबे कह्यो, एडो ही कर दियो, एडो कोनी काम पूरो कर दियो। वा भाई मुंह पछे करणो को पड़े, उम्र बधी बीजो कहूं। पण बाप जी, ओ मारे नाम हूँ मिनख डरे क्यों? के डरे तो डरे, मैं पण आ बूढ़गी री जुगती करनी पड़ी, ने लेन हालो बीजो कहूं। एन रात भर अड़ी गया, दिन हो, आनी जुगती तो भले ही कर दो, कहीं कोनी, भाई जुगती थाने मारी करनी पड़ी। एन मने घर बळतो थे मैंने को नी कीनो, तो मारा दन मोन मोळा उड़ान मैं किने घरे जाऊं? मारो तो कोनी आप जाणो साथी नहीं है। एन मैं तो बहुत बड़ो दुखी हूँ। मैं तो जाणियो मने मिनख बधावण ने आई, एन मैं ही ये जको आप जाणो सत्संग कराऊं, पर सत्संग मारी तो होगी। क्यों सत्संग वे मारा नाम हूँ मिनख डरे। अबे जको बेटी तो आपरे पिता ने देख घणी राजी हुई कि मारे पिताजी जीवता, बेटी रो भरम तो द्वारका जी हाथे गया, भगायो कि बेटी मारे भेळा लिया, जीवता है, जीवतो रो काम कर दियो, बहुत मोड़ो काम होयो। पण बाबे रे अज तक घर तक हमासार पूगा कोनी। डोकरी जुगती करी, पासा आन मिनख है जको रोटियों बीजी खादी ने कह्यो, हमें हालो बाबे ने घर बळता करो। दो एक गाडा लिया, गाडो माथे माया जाता मिनख बैठा, गया बाबे रे गांव। एन गांव रा मिनख तो आप जाणो घणा जणों ने आवता देख ने कह्यो, होयो कहूं, बे तो हैंग भेळा होड़ा ही रहे, दो दो स्यारी ने हाथे रहे, एकला तो रही नी। बाबे कह्यो, अण गांव रे मों तो मारो पड़को पड़ियो नी, मिनख तो भागा नी। बाबो कहूं उगाड़ो माथो न डीगा हैंग ऊभा होन देखे ने गांव रा मिनख दौड़ डुकाया, कह्यो, थे दौड़ो मती के थोरे भेळो भूत है। एन थे हैंग भूत हो, मैं भूत कीकर हूं, मैं तो जीवता हूं। एन कणी देख्यो रे, ए तो जीवता बैठा हैंग अपणे गनाते मोटियों पागती गांव आया है। अरे थोरे भेळो भूत है, भूत कटे, बाबो है नी? के बाबो भूत नी है मोटियों, बाबो जीवता है। जीवता कटे, बाबो तो कदे ही गया। एन लाटे रे मों बाबो तो बळ गया, जीवता कटे? कह्यो, थाने कह्यो कण बाबो बळ गया? कह्यो कण कहूं, मने ठा है, मैं खेकलो बारे काढ्यो। बाबे कह्यो, होयो कहूं, मने बात तो हुणाओ, थे ऊभा तो रो। गांव रा हैंग ऊभा रिया। कह्यो, लाटे रे मों आग लागी ने खेकलो बारे काढ्यो थोरो, खेकलो किणो, लाटे में आग लागी हो। तो लाटे रे मों तो उण वांडिये ने मैं जको भळान गयो, मैं तो द्वारका जी गयो परो। तो वो वांडियो कटे, वांडिये ने धमके को देख्यो ने समी ना आया। तो वांडियो बळ गयो। तो बळ्यो तो वांडियो तो थे कि मैं तो द्वारका जी गया। अरे बाबा, मैं तो थोरो है काम पूरो कर दियो, जोर कियो भाई। मारी उम्र वधी, एन जीवतो रो काम कियो, हकरो काम कियो, पण मैं तो होगी भंगा दिया है। सोरिया रा ब्याव किया, लारे हकरो कियो। तो वो भाई हकरो कियो तो बहुत बढ़िया काम कियो। एन मैं हूँ जको गंगा जी जाई जो कोनी, मने थे जीवते ने घाली आया। बढ़िया काम हुयो भाई, फूल तो उणे जको थे वांडिये रे लेगा, पण खैर गंगा जी घाली जके ने रेडी। नाम मारो अन खर्च तो भाई हमें थे को मारो कियो तो बुंडो कियो दिखिए जकर होयो। पण हमें कहूं मैं तो कई डब्बा कीना कड़ाव साड़िया नो लोगी रे दर में कोण आ, लोगी रे दर मुई हो। मैं देखियो बधावण आवे, पहला तो बेरे माथे आयो अन उठो सोड़ नाटा, मैं देखियो भाई बधाई लेवण जावे। लुगाया सोड़ नाटी, मैं देखियो भाई कोई चीज पहुंच रही हुई। काम है ऊंधो ही ऊंधो ही, हमें कहूं भाई। एन बाबे ने जको घर बळता पासा किया, एन गांव रे मिनखो देखियो भाई, ओ यो कीकर के सोने जाओ द्वारका जी, के नी पाड़ोसी ने कहन जाणो कि भाई मैं द्वारका जी जाऊं, के नी पाड़ोसी ने कहन नी जाओ, जणो पासा आओ जड़े कोमड़ा पूरा हो जावे। एन पहला री टाइम रे मो, हमें तो फोन वापर गया, खुद ही फोन करन कह देसा। तो बाबो है जको घर बळता होया, एन अब है जको गांव रे मो वो है जको भूत आलो भय भागियो, एन मिनखो आपस में ज्ञान करियो कि भूत है जको भरम रा है। हाचोणी कोई भूत थोड़ा ही है, भूत भरम रा है। भोपे जी ने जान को, भोपे जी उठे मंदिर बनायो हुई थारो। कहूँ बात करो, बात हाची करो। गया भोपे जी रिटर्न, भोपे जी तो मंदिर बनान पूजा करे बाबे री के बाबे मने नुवे मान के मेल्यो है। के बाबो तो जीवता बैठा, जीवता केड़ो मंदिर बनायो। भोपे जी कह्यो, इयो कीकर होयो? तो पछे मारे पड़ापड़, पड़ापड़ लागा खीली वाला। भोपे जी नी बहुत बड़ो भरम हो, जको भरम भोपे जी री दूर गयो, एन खाया पिया राज किया। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने बात और वीडियो पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लागी तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा एंड ऑल माथे सेट कर दीजो। पासा मिलोला फिर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।